अउ अक्सर हमन कथा ला सुनन नी, इहाँ नी उतरे कथा हा, इहाँ नी उतरे कथा हा, इही कर ले, इही कर निकल जथे। ई डाहर ले, ई डाहर निकल जथे, ई डाहर ला बंद करके रखो। काबर इहाँ जब जमा होही ना, त भगवान के प्रति प्रेम होही। इही सत्संग के अर्थ हे। असली मतलब तब हे सत्संग करे से, जब आप सबके जीवन सुधर जाए, आप सबके अंदर से पाप खतम हो जाए, आप सब पुण्य करे के लिए सोचो, आप सब जो है काकरो सहायता करे के लिए सोचो, तब कहीं जाके सत्संग के असली मतलब हे। ये तो कोनो मतलब नहीं हे। सत्संग हम सबला यही सिखाथे कि हम सब जो है चारी निंदा दुनियादारी से दूर होके हम सब भगवान ला प्रेम करें। सत्संग के असली मतलब यही हे। बाबा जी लिखथे कि जब लंकनी ये बात ला हनुमान जी ला बताथे ना, त हनुमान जी लंका म प्रवेश करना चाहथे। अउ लंकनी का कथे, "प्रभसिहि नगर की जय सब काजा,